जो ये भुंडे गाने काढे हैं, गाना काढ के थारी माँ बाण ती दिखाया करो पहले। ले दे के गया था, फलाना दे गया था, खलनायक देख ली, खलनायक देख ली, थोड़ा पास हो गया, मैं नहीं तमी। खलनायक देख ली, खलनायक आला तै पूछ के देख लिए, कदे कोई 307 का मुकदमा लाग गया है, क्यों खलनायक देखण आला पर? जिन्ने गाने काढे, पूछ के देखिए भाई। इससे फिर ये पीलियां में पिस्तौल तो भाई, एक ये मिठाई सठाई रही है कि मैं सूट फूट तो आंदे देखे यार, दे भी पिस्तौल हमें नहीं भी सुने, पीलियां में पिस्तौल आंदे थे। हैं? तम तारी जिसके कोख में तन्ने जन्म ले रखा था तमने, वा कदे जवान कोनी हुई? कोई तेरी माँ ने ये बात कहो तो चाल दिन है, अब 16 साल की तेरी जवानी पाटण न हो रही, तेरा कितना दर्द होगा भाई, चाहे कोई सा भी कलाकार हो। वह किसी ने कही थी ना, वो बोला, "बाबू की धोती पाटी पड़ी हो तो," बोला, "छोरे का गरकाण का नहीं बनता भाई।" दोबारा आ गया। ये गाने काढो हो, जिस दिन साथ गया उनका ढंगसर का मुकदमा लाग गया ना, उधर नीचे तो ही पसीना आओगा। सारे भाण भाइयां न राम राम भाई, तम देखना शुरू कर चुके हो एनडी न्यूज़। और आज एक एनडी मुद्दा है, आपने बेरा है कि हरियाणवी इंडस्ट्री में, म्यूज़िक इंडस्ट्री की बात हो, फिल्म इंडस्ट्री की बात हो, फैली फूहड़ता पर बात करांगे। किस प्रकार तै भाई बदमाशी के गाने जो समाज में गलत संदेश दे हैं और जो माँ बेटी भाण पे जो कमेंट गाने के माध्यम तै कलाकारां करया जा है, वह समाज में के संदेश दे हैं, हरियाणवी संस्कृति ने खराब करते कलाकारां के बारे में चर्चा करांगे। उससे पहले जितने भाई जुड़े हैं भाई, सब वीडियो ने शेयर जरूर कर दियो। और आज इस मामले के हमारे जो खास मेहमान हैं, वह हैं भाई सुंदर पहलवान। आपने बेरा बांबले तै हैं, और पिछली वीडियो ने जितना भाइयां ने प्यार दिया, उस खातर भी बहुत बहुत धन्यवाद। यह वीडियो भी जितने भाई देखें, सारे शेयर कर दियो। पहलवान जी, राम राम। राम राम भाई। पहलवान जी, नू बताओ, एक सवाल तो यो है कि आजकल बदमाशी के गाने की बात हो, फिल्म इंडस्ट्री की बात हो, बदमाशी की बात हो, बदमाशी पर तो आपने बहुत कुछ कहा, लेकिन ईब इंडस्ट्री में जो ये गाने आ रहे हैं, 16 साल का था, खलनायक देख ली, पीलिए में कोई पिस्तौल दे ज्या है, बदमाशी का ट्यूशन, तो इसमें समाज में के असर पड़ा इन चीज़ां का? भाई, पहली बात तो सारे भाइयां ने राम राम मेरी भाई। आजकल लोगां ने रह गया पैसे कमाण तै मतलब। जी। उन्हें समाज तै कोई मतलब नहीं है। जिसे भुंडे गाने गावैं हैं, लोग उन्हें सुनने लग गए भाई। जी। और जितने सुनेंगे, उनकी वह वीडियो हिट हो जाए, यूट्यूब पर ये रुपये कमावैं हैं। तो इन्हें कोई मतलब कोनी, इन्हें रुपया तै मतलब है। अगर इन्हें समाज तै कोई मतलब हो, अपना हरियाणा तै कोई कल्चर तै मतलब हो ना, तो सीधे पातरे गाने काढ दें। इब आपने कह दी भाई, ये गाने, ये कौन से बताओ था? पीलिए में पिस्तौल। ये पीलिए में पिस्तौल तो भाई, जिसने यो गाना काढ़या है, हम तो उससे न कहा, जिसने गाना, भाई तन्ने यो गाना काढ़ दिया, पीलिए में पिस्तौल दे के गया था इसका मामा, तो भाई प्रूफ भी दिखा। साची बात दिखा, भाई मेरा मामा का यो नाम सै, और यो पीलिया रहा मेरी, क्या कहा रहा हो? छुच्छक। भाई, हाँ, हाँ। भाई, पहले तो ये सबूत दिखा म्हारे ती, अगर यो तो मेरा मामा रहा, और यो म्हारा पीलिया धरया, और यो म्हारा पिस्तौल धरया। हैं? अगर भाई, मैं जब दे के गए थे। यो तो मन्ने नू लागे, पीलिया बिहार भी उरकान तो नहीं आया, ओड़े बण्या करे बंदूक बंदूक, हरियाणा में तो बनती कोनी। इस बात का तो बेरा कोनी, बना कित से। फिर ये पीलिया में पिस्तौल तो भाई, ये कि मिठाई सठाई रही है कि मैं सूट फूट तो आंदे देखे यार, दे भी पिस्तौल हमें नहीं भी सुने, पीलिए में पिस्तौल आंदे थे। हाँ? तो भाई देख ल्यो, यो एक कवि की, लिखणिये की एक कल्पना देख ल्यो, किस प्रकार तै वो रिश्तेदारां ती बदनाम करण लाग रहा है। आप तो बदनाम वो हो ही रहे हैं, रिश्तेदारां ने ही बदनाम करें कि मामा पीलिए में पिस्तौल दे गया था। अरे एक वो बोला बदमाशी का ट्यूशन, ट्यूशन तो ये स्कूल स्कूल आले के होया करें। भाई, बदमाशी का ट्यूशन, एक गाना और बताओ थे आप, कौन सा था शुरू में? 16 साल का, खलनायक देख ली। खलनायक देख तो ली, फिर खलनायक जिसने बनाई थी वो देख्या था? जिसने खलनायक फिल्म बनाई थी वो देख्या था के? संजय दत्त था कि उस गाने में? संजय दत्त। हैं? जेल काट के आया था। अरे भाई, उसका तो बाबू मंत्री था, उसका लग गया सारा थोड़ा मोटा, संजय दत्त बाहर आ गया। इब गाने काढो हो, जिस दिन साथ गया उनका ढंगसर का मुकदमा लग गया ना, उधर नीचे तो ही पसीना आओगा। क्यों किसी के बालकां ने बिगाड़ने का तमने ठेका ले रखा है भाई? समाज पर गाने गाओ, अच्छी तरह तै गाने गाओ, अपने जो पुराने रीति रिवाज उन पर गाने गाओ, अपने कल्चर ने ठाओ, हरियाणा की संस्कृति ने दिखाओ। हैं? तो भाई, भगवान ना करे, कुआं जेल में जाणा पड़ गया ना, तो बेरा पाट जाएगा। फिर एक बदमाशी की खंडी खंडी हांडै एक बदमाशी भी। क्यों खामखा में मेरे यार, कोई अच्छी चीज दिखाया करो समाज में, कुछ बालक सीख के उसते हैं। बोले, देख ही गया था, फलाना दे गया था, खलनायक देख ली, खलनायक देख ली, थोड़ा पास हो गया, मैं नहीं तमी। खलनायक देख ली, खलनायक आला तै पूछ के देख लिए, कदे कोई 307 का मुकदमा लाग गया है, क्यों खलनायक देखण आला, जिन्हें गाने काढे, पूछ के देखिए भाई। ना, जब कौन लाग गया? मुकदमा लाग जाए ना, तो जिंदगी में नू नहीं कहे खलनायक देखी, समझ गया? फिर भाई नू है, आजकल उघाड़ा सौदा रह गया भाई, भूंडी चीजां लोग देखण लाग गए। और फिर एक बात और बताऊँ मैं आपने, जी नू कहते हैं भाई, अच्छी चीज काढ के दे राखी है, उसने लोग देखते कोनी। अरे मैं नू कहूँ, तमें अच्छी चीज काढ के दे राखी है, उन्हें देखे क्या तो कौन, तम भूंडे ना बंद कर दो, लोग जाएंगे कित? इब के कहते हैं, सुन लो भाई, सारी चीज बताऊँ धरती में, ये दर्शक भाई देखण लाग रहे हैं, इतना तो शेयर कर दो भाई, गैल की गैल जितने भाई जुड़ रहे हैं, देखण लाग रहे हैं, शेयर जरूर कर दियो, समाज खातर अच्छा संदेश है। इब नू कहते हैं भाई, किसी स्याणे आदमी तै पूछ के देखिए, नू कहेंगे भाई, टेलीविजन ने काम खराब कर दिया। या सच्चाई है, इन टेलीविजन है ना, दाऊ कत्ती शर्म लिहाज कत्ती खो दी भाई, कर दी। ये उसने पछताण लाग रही भी हरियाणा में होण लाग रहा काम, इसने रोक ल्यो। जब पहले में टीवी ने रोक लेंदे तो समाज बच जावे। इब यो कलाकार, ये जो भूंडे गांडे गावैं सैं, इन्हें रोक ल्यो, इब समाज ठीक हो जाएगा। इब तो रोको कोन्या, और पाछे नू कहोगे, "ओहो, कर दिया बेड़ा गर्क भाई।" फोन ना कह देंगे। और सांप लिकड़ जा, पाछे लाठी पीटी जाए, पछे के टेम पर बोलो कोन्या ने। तो इनके घर के भी एक बात कहना चाहूँ, जितने कलाकार हैं भाई, अपने अपने बालकां ने समझाओ। अरे अच्छे भूंडे ये जो काढ राखे ना, ये कत्ती तो सुन नहीं सकते, माँ बाण किते खाड़े में भी किमें चला नहीं सकते, इन्हें बंद कर दो भाई, अपनी औलाद ने समझा के राखो, ठीक है। अरे माँ बाप का भी के खोट सै भाई, मानदे ना होंगे माँ बाप। वो बात तो, पहले तो जुगर खाड़िया में बजरंग बली के भजन भाजन चाल्या करदे, इब तो ये चल रहे हैं, पीलिए में पिस्तौल दे गया था और खलनायक और फलाना दे गया। देख्या पाछे 3 दिन तीन नींद कोनी आवे। सुन ले, और पिस्तौल की गोली सारा लिकड़ जी ना। एक और पहलवान साहब, ये जो कई सिंगर हैं इसे, 16 साल की तेरी जवानी हो रही है पाटण ने, मतलब सोच सको आप कि 16 साल की के उम्र हो छोरी की, 16 साल की, नाबालिग बच्चियां पर किसे कमेंट कर रहे हैं? ये नाबालिग बच्चियां पर पाछे कमेंट हो हैं, पहले हम काढनी है कि माँ बाण पर ही कमेंट। क्यों थारे बाण बेटी कोनी भाई, थारे कोई 16 साल की कोनी हुई आज ती? 16 साल की थारे कोनी हुई के? थारी माँ बाण कोनी देखदी के उन वीडियो ने? है, कुछ तो शर्म कर लियो मेरे, पाटण री जवानी, के बात करो तमी? हैं? तम थारी जिसके कोख में तने जन्म ले रखा था तमने, वा कदे जवान कोनी हुई? कोई तेरी माँ ने ये बात कहो तो चल दी ने, अक 16 साल की तेरी जवानी पाटण ने हो रही, तेरा कितना दर्द होगा भाई, चाहे कोई सा भी कलाकार हो, चाहे म्हारी बाण बेटी हो, चाहे थारी हो। तरीके से गाने गाओ ताकि चार आदमी सुने उन्हें बैठ की। अरे भाई, कौन है ना, आजकल जमाना दो ढाल का आ गया, कोनी किसी की मानदर कहने का धर्म भी नहीं रह रहा है। किसी ने कहा तो उल्टे पड़ा, तन्ने के सै? अरे तन्ने नू सै भाई, हम सुना है इन गाने ने। बालक सुना, हमारी जनरेशन खराब हो है, तम तो रुपये कमाओ है, आड़ा हरियाणा की संस्कृति की ऐसी तीसी करके धर दोगे तमी दो पीसियां खातर। तो भाई देख सको, वीडियो ने शेयर जरूर कर दियो भाई। और इसे सौदे ने शेयर करण ते पहले सोच्या करो कि भाई के असर पड़े है संस्कृति पे, क्यूकर फूहड़पण है, बालक क्यूकर बिगड़न लाग रहे हैं, छोटे छोटे बालक। मतलब सोच सको आप किस प्रकार के ये गाने हैं, एक महीने में सॉलिड बॉडी बन जाएगा, सुहाग रात और इन पे। गाने गाया करते भाई, मास्टर सतबीर था, राजकिशन नगवानपुरिया था, ये थे बढ़िया। हाँ, दादा लक्ष्मी चंद था, ये थे कलाकार जो किस्से सुनाया करते, सच्ची, जाट मेहर सिंह। जाट मेहर सिंह था भाई, हाँ बिल्कुल था जाट मेहर सिंह। अरे करा कितने कितने जो जाट मेहर सिंह ने तो भाई गोली चाल्या थी, उड़े रागनी बना दी थी, इनके गोली ये छोड़ के सब कहने पाचे हैं। और वो आदमी सा था भाई, गोली चाल्या करदी, उड़े रागनी बनाया करता मेरे यार। देशां पर रागनी बनाई, सुभाष चंद्र बोस के किस्से, अरे के उनने बोल के, अरे ये पीलिए में पिस्तौल दे गया था। तो भाई यो है भाई, जितने भाई पहलवान साहब गुस्से होण की भी बात है भाई, अच्छी चीज गाओ, अच्छे गाने का सपोर्ट करांगे भाई, समर्थन भी करांगे, बिल्कुल सारे करेंगे। क्योंकि भाई एक गाना आया था केडी का भाई, लाडली करके एक गाना था, बहुत बढ़िया गाना था जो समाज की व्यवस्था ने दर्शावे। लेकिन उसके जो बुरे गाने आओगे, जो शुरू शुरू में जो गाने गाए थे, करनी पड़ी बदमाशी और पाइया पीतल वाला भीतर में तार दूंगा। अरे एक बात और बताऊं भाई, कदे कोई नू समझ जा, अगर भाई सुंदर तू तो मारती मारती कहो है, मैं तो सारे ने कहूँ जिसने बुरे गाने काढ रखे हैं, जितने भी जिनने बुरा काढ रखे ना, जो गंदा गाना काढ रखे, उनके लिए, सबके लिए बोल रहा हूँ भाई, या बात मैं। कदे कोए अपने पे लेके बैठ जा बात ने। अरे भाई, धरती सा अधिकार किसे ने कोन दे रख्या, तम हरियाणा की संस्कृति इसी तीसी करके धर दोगे, तम हरियाणा के ठेकेदार थोड़ी न हो। अच्छे गाने काढो भाई, ताकि बालक भी सुने, माँ बाहण भी सुन ले उन गाने ने। हाँ, कुछ अच्छे गाने भी काढे गए हैं, कुछ अच्छे भी काढे गए हैं। मैं नू नहीं कहता सारे बुरे हैं, अच्छे हैं, उन्हें सपोर्ट भी करां भाई, सुणां भी। हाँ, खिलाड़ी मेडल जीत के ल्यावें तो वही बाजें गामां में, वही बाजें भाई, सपोर्ट भी करते हैं उनको तो हम। फिर गंदी चीज ने हम सपोर्ट नहीं करांगे, यो हरियाणा है भाई, समझ लियो। और विरोध करेंगे भाई। आपने बेरा है, बिहार में अगर इंडस्ट्री की बात करें तो इतनी गंदगी फैल रही है, और हरियाणा भी आज उसे राह पर चाल रहा है भाई। वही छोटे छोटे कपड़ियां में शूटिंग और किस प्रकार से माँ बाप के साथ देख नहीं सकते भाई। एक ने उस कूण में बड़ना पड़ेगा, एक ने उस कूण में बड़ना पड़ेगा। जै इसा गाना आ जाए तो या आज हालात हो रही है। तो भाई, सुथरे गाने काढो, यो भी है। और भी वह दो भाई हैं, सोनू भाई, राम राम। राम राम भाई। नू बताओ भाई, के कहना चाहोगे यो जो गंदे गाने काढणियां ने? भाई, कहना तो के है, इनने खुद भी समझना चाहिए भाई। बाहण बेटी सबके, इनके घर ने भी हैं, तो पहले खुद ने देखी चाल लेंगे तो एक में समाधान हो सके भाई इसका। पहले अपने परिवार कानी देखो भाई, थारी बाहण बेटी वो भी सुनदी होंगी, जब इन्हें खुद की शर्म नहीं तो फिर दूसरे की रखेंगे भाई ये। सही बात है। पहलवान जी, एक बात और देखी कि खाड़े छोड़ छोड़ जिमां कानी भाज रहे हैं लोग, और जिमां में वो एक काम बताऊं, वो गाने बाजे हैं, बोला खलनायक देख ली, फलाना देख लिया, तो इस पे क्या कहना चाहोगे? देखो भाई, ये पहले जिम कोनी होया करदी, पहले खाड़े होया करदे। देसी मेहनत मारे। हाँ, देसी मेहनत करे करदे भाई। यो जो आगड़ंग आ रहे, नो खाया करदे भाई, देसी खाना, जिस तरह भाई अपने पहले तो कोल्हू चाल्या करदे, गुड़ खा के ये सारा दिन करा खुबात करी जांदे, क्यों देसी नेचुरल चीज थी वह। ये तो भाई सब कैम तो मिलावट आ गई, प्रोटीन क्रेटिन जो भी किमें खाऊं है, और बस जिम में थोड़ी नू हो जाओ, मसल वो खा पी की थोड़ी मसल ही टाइट हो जाए, थोड़ा वो दिखावटी हो। खाड़े की जो जान हो वो ओरिजिनल लंबी चालण की जान हो भाई। और जो ये आजकल तो भाई ये जो इसी से क्रेटिन प्रोटीन आ रहे हैं, देखे हमने, जो कति कंडम भी करें बालक ने भाई, सारी बता नहीं सकता मैं, ये नहीं वो करने चाहिए, नेचुरल नेचुरल वो है। और भाई जिमां की बात रहेगी तो भाई जिम करो, ठीक है, अच्छी बात है, करनी चाहिए मेहनत तो, मेहनत करो। फिर ये जो गाने हैं ना, इन तै एलर्जी है, ये भुंडे गाने ना गाओ भाई, या बड़ी बेहुदा काम होना रहा हरियाणा में। क्यों भाई, जब हरियाणा के पहलवान अच्छे काम कर कर की मेडल ल्याण लाग रहे हैं, तो तमी अच्छे गाने काढ की हरियाणा का नंबर 1 नाम नहीं ले सकते कलाकारों। थारा खून का पानी हो रहा है। हाँ भाई, तम भी तो दिखा सको हो बा, हम, चाहे दुनिया बदल गई हो, चाहे पूरा भारत के सारे प्रांत बदल गए हो, पर हरियाणा नहीं बदला है। हम उस कल्चर पे खड़े हैं और गंदे और फूड गाने हम नहीं गावांगे। हम अपने हरियाणा की संस्कृति ने खराब नहीं करने देंगे। जिस तरह पहलवानां डाट रखा है ना हरियाणा, जो 11 के 11 मेडल ही आए हैं अपने पहलवानां के, इसी तरह तम भी डाट सको हो। हाँ भाई, आजकल एक म्यूजिक का ऐसा सौदा रह रहा है, म्यूजिक का इंसान का बहुत तगड़ा लगाव हो है। आदमी उदास बैठा होते म्यूजिक सुना ना, तो भी उसके ऊपर थोड़ा ठीक सा म्यूजिक असर करता है इंसान के ऊपर भाई, चाहे किसी भी फील्ड में हो। आदमी खुशी में भी नाचेगा म्यूजिक सुन की, और भाई गम होगा तो गम के गाने सुना की रो भी पड़ेगा। तो थारा भाई म्यूजिक का असर पड़ता है। बड्डे बुजुर्ग इब किते सारे टाइम पास करे हैं, हाँ। भजन सुने हैं। तो वो बुढ़ले थे, वो 7:30 बजे रागनी आया करती, 9:20 वाली वो खबर, वो गया भाई, वो गया, जमाना गया। इब तो भाई बस नू कहूँ, नाश करने पर तुल रहे। नाश, नाश के। मैं तो सबसे पहले उनके घर क्यां ने कहूँ हूँ, अपनी औलाद ने डांटो भाई, ये किसे गाने काढे हैं, हैं? तो अच्छी बात कोनी भाई, अच्छे गाने काढो। और मैं तो एक कलाकारां ती एक और सबसे बड़ी बात बताना चाहूँ थारे ती, जो ये भुंडे गाने काढे हैं, गाना काढ की थारी माँ बाहण ती दिखाया रो पहलम। अक माँ, किसा सै गाना? हाँ बेबे, हाँ बेटी, किसा का गाना रिलीज कर दूँ? जब वह थारे ती नू कह दे ना, हाँ एक नंबर का गाना बेटा कर दे रिलीज, तो करया रो। सही बात है भाई। ये बात अपने घर क्यां ती बताया करो, पहले हम अपने काके ताऊ ने बैठाएगी, अपनी माँ बाहण बेटी ने बैठाएगी, वो सुनाया करो और फिर नू बताया करो, यो गाना मैं सारे हिंदुस्तान खातर रिलीज करूँ, किसा असर पड़ेगा? जब वो नू कह दे ना, अक हाँ भाई बढ़िया असर पड़ेगा, सुना दे, तो सुनाया करो। और जब वो ना को नू कह दे ना, अक ना भाई, ये तो खराब गाना है भाई, लोग सुने नहीं गे, इस ते फूटता फैलेगी, तो भाई थारा अधिकार नहीं बनता। वह किसी ने कही थी ना, वो बोला, बाबू की धोती पाटी पड़ी हो तो बोला, छोरे का घर कान का हक नहीं बनता भाई। पहलवान साहब, एक और सवाल के जो यो टिकटॉक और ये इंस्टाग्राम, फेसबुक चल रहे हैं, गाली गलौच, उस आधार पर संस्कृति समाज पर वह के असर, जय बाबा की, बोला फलाना, छोरी भी नु कह गल्ला जय बाबा की। तो इब सुंदर किस किस ने रोके? या बात बता मने। ये मेरा हाथ में जे सौदे हो ना, तो ये बरगद के नीचे बैठे हूँ, मैं सारा सौदा बंद करूँ। मैं इन सारे सौदे ने बंद कर दूँ मेरे भाई। पहले में क्या था, पहले में रेडियो थी, रेडियो था, फिर वो टेप आ गई, टेप तो फिर वो एलसीडी ही आ, वो आ गई थी, डीवीडी, वो आ गई, वो वीसीआर, क्यों, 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 क्यों। कमाई होने ला रही भाई। ईब नू देखो कित जा लिया। तो टिकटॉक तो इन तो इनकी कमाई। मेन बात है यार, अपना कमाई का खुद ध्यान देखें, बस खुद का देखें भाई, हमने तो धन चाहिए। इतनी ऐप चला कमाई मिल रही ना, तो इन्हें तो फ्री का मिल रहा है, इनमें फॉलोअर बढ़ जाए हैं, कोई किमे आधी टी शर्ट पहर ले, कोई किमे पहर ले है, तो इस तरह ये नाचे हैं, गावे हैं, सारी चीज करे हैं, फिर वही बात है, आधा नंगापन तो पूरा नंगापन हो जा भाई। ना भाई, देखो भाई, एक बात मैं बताऊंगा धरती, अपना हरियाणा में इतनी थोड़ी टेक रह रही है, अपना हरियाणा का ऐसा कल्चर को ना, ना कि अपनी छोरी नू इतना उद बचता रह रही होंगी। दूसरे ही बेशक तो कर रही हूँ, हमें बेरा नहीं। फिर अपना हरियाणा की छोरी सी नहीं पाऊँ, क्यों? अपना हरियाणा में भाई शर्म है, लाज भी है, ये करे भी हैं। दे भाई, कुछ तो फर्क पड़ रहा है, फिर कुछ अच्छे भी हैं भाई। इतनी नू है ना, ये बाप आड़ा 5-10 बैठे हाँ, ये कल ने तेरी बेबे की मैं कर दी होगी ना, और तन्ने नू दिखावा भाई और मजा आई, के जवाब? तू अपनी बेबे ने खुद कंट्रोल ना, बेबे बंद करी सौदे ने। अपनी ये ले शर्म रह रही थी, अपने ये शर्म रह रही बस ये ले। आपा कमाए तो मानने भी गई भाई। मानने भी गई। कल ने भाई नू कह दे, बेबे मानना के लोग कहेंगे, अरे भाई जिन शर्म बेच खाई। जिनका जमीर ए कोनी ना, वो तो भाई पंचायत महाबर की नाट जा रहे हैं। तो भाई देख लो किस प्रकार की के संस्कृति होगी हरियाणा की, और कल्चर जो हरियाणा का होया करदा, ईब इस टाइम भाई खाड़ में खड़े हाँ, यो कल्चर होया करदा भाई, देसी मेहनत, देसी खाना पीना, खेती करनी और भाई अपने सामाजिक ढांचे में एक बुनियाद के साथ रहना भाई। और जो बुनियाद और जो नींव बुजुर्गां ने रखी थी, आज उसकी धज्जियां उड़ाने का काम ये कलाकार और ये तमाम लोग कर रहे हैं भाई। गाने गाओ, मोटिवेशनल गाओ, संस्कृति के गाने गाओ, कल्चर को बचाने के गाने गाओ, लेकिन आप क्या कर रहे हैं भाई? सारा म्यूजिक, अगर संगीत की समझ हो तो भाई वह चीज़ गाओ जो असल संगीत है। सारा जो संगीत है वो वेस्टर्न अडॉप्टेड संगीत है। आप अपने कल्चर ने भूल गए। पुराने गाने लख्मीचंद हरली रागणी भी जै डव करके गाओ हो तो उसमें और फूहड़ता गाने का ऊँ नाश कर दे हो भाई। तो दरख्वास्त है भाई, संगीत पर काम करो। नू नी भाई बैंजू और ये ठाकी ऊँ ठठेरे वो कलाकार मत बनो भाई। असली जो कलाकार होवे है, जिसने संगीत की समझ होवे है, वो चीज करो भाई। यो एडॉप्टेड म्यूजिक ने छोड़ दो। हाँ जी पहलवान साहब। चीज है भाई, जिस तरह रोंगटे खड़े हो जाए हैं संगीत सुनने तै, अपना जनगण मन राष्ट्रीय गाना वाला, हर एक बंदा का रोंग रोंग खड़ा हो जाए है। तो इसा कुछ गाओ ना जिस तरह बंदा खुद रोंग रोंग कति भीतर करना आवे बिल्कुल। तो भाई ऐसा संगीत तानसेन था भाई, नू लगा लो शीशे फोड़ दिया करदा भाई, जब कांच टूट जाया करदे, दीवे बुझ जाया करदे, वा थी संगीत की शक्ति, वो था असली संगीत भाई, जिसने इंडिया ने तो इतने साज डेवलप करे हैं, नू लगा लो भारत तै जितने पूरी दुनिया में मान्या जा है। ईब वो रैप आ गए, फलाना आ गया, धकड़ा आ गया, वो ताम ओड़े तै उन तै अडॉप्ट कर रहे हो। जी पहलवान साहब, ये रह गया था। ना, मैं तो नु कहूँ था आजकल, इब दूसरी बात अड़ाई रे तू। ये भी लड़का है। और फुल जाट चुल्हानिया ने जाने? बोल, जाने? ना। इब यो परला है, ओड मलंग हो रहा है, यो भी नु कह गायक ने। यो देख के उड़े। गायक बोलो सुनो। कौन भी रचना कौन है? कोनी बेरा वो, क्योंकि वह चीज आप ही गांदे नहीं, वह चीज करदे नहीं। हटिए बेटा। जिसने सबसे ज्यादा गो हत्थे छुटवाए थे भाई, जिसने गौ आजाद करवाई थी, उसने तो भूल गए लोग। ओड ओड मलंग और इन्हें नू ना बेरा कुण था, बोला गायक। ये छोटा बच्चा नू ना बेरा कुण है। आज किसी ने नू पूछ ले, वा फलानी आ रही गायक, वा नाचेगी उड़े, ये बेटो लारा पड़ जाएगा। बुढ़िया का, छोटिया का, बड्डिया का। हाँ, कलाकारां ते मैं या बात बताऊँ, जिन देश खातर किमे कर राख्या है, उन खातर करो कुछ। अपनी जो पूर्वज थे ना, उन खातर कुछ करके दिखाओ, ताकि अपने जो और भी हौसला बधे, ताकि नू भी सोचण लाग जाए लोग, वो फलाणा किमे करके गया तो उसका किते नाम ए कोन्या, कुण बूझ आज का जमाना में। हाँ, सही बात। ये काम होण लाग गए। अगर थम उन आच्छी दिशा में ले जाओगे तो और भी जनरेशन उठेगी और अच्छे काम करेगी। तो यह मेरी एक अपील है भाइयां तै, अच्छे गाने गाओ, हम भी सपोर्ट करांगे। अरे भाई, जब भुंडे गाने गाओगे तो भाई सपोर्ट को ना करे, थारा लागेंगे भाई टमाटर सड़ोड़। तो भाई जितने भी भाइयां ने वीडियो देखी उस खातर धन्यवाद, और शेयर जरूर कर दियो भाई। जितने भाई वीडियो ने देख रहे हैं, ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। जुकर पिछली वीडियो ती तमने सपोर्ट करया, इस वीडियो ने भी नुए सपोर्ट करियो। इस वीडियो का टारगेट है भाई 1 मिलियन। तो भाई ज्यादा से ज्यादा लोगां ती पुचाओ और उन कलाकारां ती पुचाओ, शायद उनने कुछ सीख मिले और संगीत का इन्वेंशन करें। नू कोनी के भाई हम उनके पक्ष में नहीं हैं, बिल्कुल पक्ष में हैं, अच्छे संगीत के पक्ष में हैं। ये दो चार भाई हैं, वह केपी कुंडू और नए जो कलाकार आए हैं, उनने हरियाणा की संस्कृति ती लेगी बहुत बढ़िया बढ़िया गाने गाए हैं, उनका बिल्कुल समर्थन करां हां। और 24 घंटे रिपीट पे वो गाने भी सुणां हां। लेकिन भाई वो जो अड़ंगा गाण लाग रहे हो, वो हाथ जोड़ की प्रार्थना है, वो बंद कर दो। तो भाई जितने भाई जुड़े उस खातर धन्यवाद। चैनल ने सब्सक्राइब कर लियो, वीडियो ने शेयर कर दियो, फेसबुक पर देख रहे हो तो पेज ने फॉलो कर लियो। आप देख रहे थे एनडी न्यूज़, मेरा नाम है सोमबीर, कैमरे के पीछे संजय।